17 सितंबर हो बाबा विश्वकर्मा के दिनवा हो। 17 सितंबर हो बाबा विश्वकर्मा के दिनवा हो। भैया चलू यो अर्जी लगाबू यो, भैया चलू यो अर्जी लगाबू यो बाबा विश्वकर्मा के दुआरी यो। 17 सितंबर हो बाबा विश्वकर्मा के दिनवा हो। 17 सितंबर हो बाबा विश्वकर्मा के दिनवा हो। बाबा विश्वकर्मा के दिनवा बाबा विश्वकर्मा के दिनवा। चलू दुआरे सब साथे ड्राइवर भैया हो, सब मिली करबे पूजा बाबा दुआरे हो। चलू दुआरे सब साथे ड्राइवर भैया हो, सब मिली करबे पूजा बाबा दुआरे हो। बाबा विश्वकर्मा के पूजा करबहियो। 17 सितंबर के महीना हो बाबा विश्वकर्मा के दिनवा हो। 17 सितंबर के महीना हो बाबा विश्वकर्मा के दिनवा हो। बाबा विश्वकर्मा के दिनवा बाबा विश्वकर्मा के राइटर शंभू हरिओम बिहारी एल साथे हो। मुकेश दीवाना मनीष ठारे हो। राइटर शंभू हरिओम बिहारी एल साथे हो। मुकेश दीवाना मनीष ठारे हो। गायक संजय के भजन बजाबू यो। 17 सितंबर के महीना हो बाबा विश्वकर्मा के दिनवा हो। 17 सितंबर के महीना हो बाबा विश्वकर्मा